स्वामी। हाँ रानी जी। आय बड़ा असगुत के सपना देखलिए स्वामी। रानी जी। हाँ स्वामी। ऐसा कौन सा सपना देख लेली? स्वामी है, जय गुरु लडाली साजक। हाँ रानी जी। चंपापुर पोपी नगरी के जा रही है स्वामी। जय गुरु बाबा ला डाली सज के पोपी नगरी के जा रही है। रानी जी। जतरा भगवान भागेल रहे स्वामी ना। रानी जी। आय गुरु बाबा साक्षात अपना दरवाजा पावे छी स्वामी। हाँ रानी जी। चलू चलू। रानी जी। हाँ स्वामी। सपना तो हमू देखलिए रानी जी हाँ कि रात में गुरु बाबा आवे छे, लेकिन स्वामी ना सपना पर भरोसा रानी जी नहीं करू, सपना अपना नहीं है छे। जो अपना ना है छे, एक बेर रहिया चल के देखियो गुरु बाबा आवे छे कि नहीं स्वामी। रानी जी। हाँ। अपने कहे छे तो चलू गुरु बाबा के अधर लाबे ले, अगर आवे छे तो। चलू स्वामी। ठीक छे, चलू। चलू चलू सरवर स्वामी। हाँ रानी जी। स्वामी चलू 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 ये स्वामी। गुरु बाबा हो देखैले। हे आजू दीना जइबै स्वामी। आजू दीना जइबै स्वामी। एमे कटा बात। गुरु जी के हो आहो सिया राम बोलो सर। हरि नाम राजकुमार बोल भगवान हो नारायण हरे। एक कोसा जइबै हे स्वामी। कोसन है तो सारा है। हे एक कोसा जइबै स्वामी हे। एक को सजाए भी है। कोसन है दोसा अरहो सिया राम बोलो। ओ हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। स्वामी। हाँ रानी जी। गुरु बाबा खे रहिया देखियो। अशोक बाबू। स्वामी। रानी जी, तोरा बार बार कह रियो, अचमितपुर नगर में सपना देख लिए, कहाँ छे गुरु बाबा? कतौ उद्देश्य नहीं देखे छी गुरु बाबा के। स्वामी। हाँ बिचारी। भगवान तीन पन मर बीत गेलै स्वामी। हाँ रानी जी। बढ़िया से देखियो गुरु बाबा आबै छै कि नहीं स्वामी। अशोक बाबू स्वामी। हाँ रानी जी। देखियो गुरु बाबा छियै कि नहीं स्वामी। रानी जी, गुरु बाबा आबि रहल छे। गुरु बाबा, गुरु बाबा हो। हे गुरु बाबा। राजा, ए रानी, ई कोढ़िया कोढ़िया के एते अपमान करै छै? हे रानी, कोढ़िया बीमारी बहुत खराब है। हमरा अलग से बात करू, हमरा शरीर में नहीं भेलिए। तोरा लखोरिया छियो गुरु बाबा हो, हमरा ले अमृत समान लागई गुरु बाबा स्वामी। रानी जी, गुरु बाबा के लेकर चलो आसन ग्रहण पर, लाली सेज पलंग पर सेवा कर दे गुरु महाराज की, रानी जी। गुरु बाबा चलियो मैं चलियो न स्वामी जी। आज जइबै हे सो काहे से टपा पला गए। चलियो में चलियो न स्वामी जी गुरु बाबा के आसन पलाते कहिबे गुरु जी हो आसन लगा हो। हाँ गुरु बाबा हे हो राजा की कोढ़िया के तू एते स्वागत कै रहल छ गुरु बाबा कोरिया ने कहियो अपने के लिए कोरिया छे गुरु बाबा हमरा लय अचमित नगरी में गुरु बाबा अमृत समान छे बैठो गुरु बाबा स्वामी स्वामी अपने बाबा लग रहियो हमें लाली सेज पलंग पर रहियो स्वामी हम आवे छी थाली से ला के गुरु बाबा के चरना अमृत उतार लेबे ठीक छै रानी जी अहाँ जल्दी से लए कऽ आबू गुरु बाबा के भागले में चललो ये बाबू सा अपन हो बाबा है हे भागले में चललो स्वामी भागले में गई सब है अपन हे महा आलो सिया राम बोलो हरि नाम बोल भगवान हो नारायण हरि जुमिए में गलिए हे स्वामी हे जुमिए में गलिए बाबू सा झुमिए मंगलिया ये बाबूसा अपन हे महा आलो सिया राम बोलो हरि नाम बोल भगवान हो नारायण हरि अजुदीना जुमलो हे स्वामी अपन है दुआरिया है हे अजुदीना जुमलो बाबू सा आजुदीन जुमलो ये बाबूसा अपन हे महा अल्लाह सिया राम बोलो हरि नाम बोल भगवान हो नारायण हरि अजुदीना ले लिए हे स्वामी एगो थाली भेजियो दुआरा है एगो थाली भेजियो हे अजुदीना ले लिए हे स्वामी आजुदीन ये मैं स्वामी अपन हे महा अल्लाह सिया राम बोलो हरि नाम बोल भगवान हो नारायण हरि। हे श्रोता बंधु एगो थाली भेज देबै त कि पकिल पारे सलावे पड़ते श्रोता भगवान यो आय गुरु बाबा के शरणा अमृत उतार लेबे आय अजमित के भाग जाएगी दिल जय गुरु लडाली साज के पोपी नगरी के जा रही है बाम सदहिन कागा बोल गेले जतरा भवन भागिल आ आए हुए गुरु बाबा हमरा दरवाजा पहले ये श्रोता बाबू हे हो बा बाबू साहब आ थाली भेजियो ने की हे हो भगवान। बाबू साहब ई अचमितपुर के राजा चैया चैनिया हमर कोई हित बंधु कोई न न दोष मही राजेश बाबू सागर से एगो थाली भेजियो आय हमरा कोहिया शरीर के देख के उ अमृत मनाय ललक भगवान जबरदस्त आय गुरु बाबा हमरा दरवाजा आइले हे हो बाबू साहब एक कोख के भाई बहिन रहिए ऐ दुर्बल के देख के अपमान के ललकै सहोदर बहिन। भगवान आए गुरु बाबा के स्वामी चरना अमृत उतर ली। भाग जागल भाग हे स्वामी जी आज गुरु हे अइला हे दुआरिया आज गुरु जी अइला दुआरिया जाग गेला अच्छा मीतन नगा रखे की भाग जागल भाग हे जागल अच्छा बिदाना घर के हे जागल जाग गेला सामी है आपनो किस्मा तन हो स्वामी हाँ रानी जी, गुरु बाबा के लिए लाली सेज पलंग पर बिछावन करो, मन से सेवा कर रहे हैं। गुरु बाबा के ला छलू लाली से पलंग पर स्वामी नाथ स्वामी स्वामी हाँ रानी जी, गुरु बाबा के ला चलू महल के। ठीक छे रानी जी, ला चलो। गुरु बाबा भाषै छे स्वामी स्वामी हाँ रानी जी, कि रामा हो आज हो गुरु अइले हो रामा अमर हो दुआरिया रामा हो आजू गुरु अइले बाबू सब हमारो दुआरिया कि रामा हो भागा जगल भागा हो जगल अचमित नगरिया जागी गेले आज के दिन रामा हो भागा जागले भागा जागले अच्छा नगरिया जागी हो गेले आज के कि दिन रामा हो आज हो जगल अचमित में भागा है हमारो जागी गेले अचमित नगरिया हो रामा हो भागा जागले भागा जागले जागले अतिया आज के दिन मना हो रामा हो आज हो गुरु अइले हो रामा हमारो दुआरिया अभी हो गेले हमारो दुआ रामा हो आउरी हो गेलै गुरु बाबा हमारो दुआरिया करतै आरामुआ हो हे स्वामी हाँ रानी जी, स्वामी हे हे रानी जी, गुरु बाबा के ढक दियो स्वामी ठीक छे। गुरु बाबा के मन से सेवा करब। आहा। रानी जी, हाँ गुरु बाबा के पहले पूरा गत्तर गत्तर के जय दो। स्वामी हे हाँ हाँ, अचमित के अच्छा भाग खुलल आहा। आय स्वामी जी हाँ रानी जी, आए आजाद नया दाया बई आए अचमित में हमरे या आबै छै। स्वामी। आहे स्वामी जी। आहे आता हमरा बई है, आहे आचा मीनगा अरमे। हे में हे नका हे सा सा। आयसा स्वामी जी, आहे याचा नगारा में होई, आहे धाना चलाया गा अमाहे। एह धाना के सिंगारन छ हे सा आमिना आहे सा समझी। आहे भरा मन करबई है, आहे गुरु बाबा के से सेवा। ए कारा प्रेम कारा पहिरा स्वामी जी। स्वामी। रानी, रानी, तू काने छो किया रानी? गुरु बाबा, अक्षमित नगरी धन छै हाथी हरसार घोड़ा घुड़सार हाँ रानी। मुंशी देवान पोखरा पाटन। गुरु बाबा, अक्षमित में यो धन के श्रृंगार में छै गुरु बाबा। हे रानी, जय दिन हम पोपी नगरी में रहिए, अंधा के आँख दे रही, बाझिन के पुत्र दे रही, निर्धन के धन दे रही, कोढ़िया के कया दे रही, वही दिन तू जब डाली साज के पोपी नगर जतिया तो तोरा जरूर जोरा पुत्र भै जतिया। बोल बाबा धनराज की। स्वामी, गुरु बाबा, स्वामीनाथ, आचल कूटा बनिए है स्वामी जी। गरिया में स्वामी है, आजू भेलै हमारो के अब पुत्र हे न। आचल खूटा बनबैये बाबू सा, हमहू बनबे हो करबे, बनबे बाबू हो अचमीता नगा हो। हे रानी। हाँ गुरु बाबा। हमें ई तो नहीं कहलिए कि तोरा जोड़ा पुत्र है त तू आए आचर खूट बन लल गुरु बाबा झूठे अपना के मुख से निकल गेले हमरा भए गेले गुरु बाबा हमरा विश्वास से भए गेले। हे रानी, अगर जब तू झूठे पहन लला, झूठे तू वचन दे रहल छ, हो धर्मराज बाबा, ई कोढ़िया पर जरूर तू कुछ दया करिया धर्मराज बाबा। आज तोरे सुमर का रानी का जोड़ा पुत्र दे रहल छी। रानी अब है रानी, भगवान यो हे रानी, अब ये गुरु महाराज के तू नहीं राखी, ऐ गुरु महाराज के जल दह केली मान। रानी हाँ, ऐ गुरु महाराज का अब तू न रोकी जल। गुरु बाबा हाँ, अपने के सेवा नहीं कर पेलिए गुरु बाबा, पुत्र के उमंग में रह गेलिए गुरु बाबा। रानी जी आप न रहबा रानी जी, हमरा जल दे रानी जी। गुरु बाबा हाँ, आज के दिन यहाँ राजा के मेहमान रही। हे रानी, हाँ गुरु बाबा, तोरा हम